नमस्कार प्रणाम। हम जेपी यादव बोलो के बहुत बहुत स्वागत करतनी भोजपुरिया कॉमेडी शो द जेपी यादव शो में। हाँ तो फिर पंचायत चुनाव के माहौल एकदम गरमा गई बा। तो मैंने बुझ जाए कि चुनाव में भांति भांति प्रकार के प्रत्याशी खड़ा भइल बा। हाँ आ सबसे ज्यादा तो घड़ी फेसबुकिया मुखिया प्रत्याशी लोग के प्रकोप बा। हाँ माने ये लोग का फोटो पर जहाँ 100-150 लाइक मिलल कि अपना आप के मुखिया समझे लगत ओकरा बाद कुर्ता पैजामा सिवा के चुनाव में उतर जाता। तो चली देखल जाओ फेसबुकिया प्रत्याशी के का हाल बा आ केंग जनता वो लोग के स्वागत करत। सारा भाई एक कुला अभी ले पिए के नाम है। हम बाहर से आईनी रिजर्वेशन करा के कि चुनाव बा गाँव में तो पी के मिली, पी के सधा दे में दो, लेकिन अभी ले साला कौनो लुरगर प्रत्याशी ना प्रणाम चाचा। हम मुखिया के चुनाव में खड़ा होइए गई नहीं। हाँ ते कैसे खड़ा हो गए रे? अरे हम अपना से थोड़ा ना खड़ा भइल बनी, हमारा के तो पूरा लोग खड़ा करावता। वो कैसे? अब बुझ जाए कि हम फेसबुक पर दशहरा दीपावली के शुभकामना के फोटो बना के डाल देनी देखे खातिर कि माने लोग हमरा कितना पसंद करेला। तोले तो लोग मार लाइक कमेंट करे लगल कि वाह भाई वाह तू ही तो बारो। तोले तो हम कुर्ता पजामा सिवा के नॉमिनेशन कराइए लेनी के दा। कुर्ता पैजामा सिवा लेला से आ नॉमिनेशन करा लेला से मुखिया थोड़ी ना हो जइबो। मुखिया बने खातिर खर्चा करे के पड़ी। हाँ खर्चा करे के पड़ी। अरे खर्चा कोनो टेंशन नहीं खे, अपना मेहरारू के सारा गहना बेच देले बनी 2.5 लाख में। का गहना बेच देले बानी? हाँ दे इज्जत से मुखिया जी कहा मुखिया जी। तारा बुझात नहीं खे कि अपना मेहरारू के 2.5 लाख के गहना बेच देले बना केकरा खातिर? तो मनी खातिर नहीं। तू जाके बेड़ी में सुता। चली मुखिया जी भाठा पर चली, भाठा पर। का भाठा पर? हाँ भाठा पर, ना दही पर ना माठा पर, वोट भेटाई भाठा पर। वाह का नारा बा, ना दही पर ना माठा पर वोट भेटाई भाठा पर। ये नारा अब हमारा चुनाव में रही। चल बाबू चल। ना दही पर ना माठा पर वोट भेटाई भाठा पर। ना दही पर ना माठा पर वोट भेटाई भाठा पर। हाँ तो ई रहा है फेसबुकिया मुखिया प्रत्याशी। आ चुनाव में कुछ प्रत्याशी ऐसा होला जे जीते खातिर ना दूसरा के हरावे खातिर खड़ा होला। हाँ वो लोग के सिद्धांत ही रहेला कि ना खाएम ना खाए देम, हम गीजे। तब तो बुझाइए गए कि हम केकर बात करतनी। तो चलिए देखल जाओ वोट काटवा प्रत्याशी के। ना जीतेंगे ना हारेंगे, दूसरों का वोट मारेंगे, ना जीतेंगे ना हारेंगे। दूसरों का वोट मारेंगे। अच्छा तो माना जब पहले ही पता बा कि हम ना जीते तो झूठो खानी खड़ा होके वोट काटला से लोग के फायदा बा कौन? देखा फायदा होखे चाहे ना होखे, लेकिन चुनाव में खड़ा भइल हमार कर्तव्य बा बाबू। काहे कि हमनी के खानदानी चलता आवता। का खालदानी चलता? हाँ ये खानदानी चलता। हमार बाबा रहे तो बाबा हमार चुनाव लड़ते लड़ते सारा खेत बेच के चुनाव लड़ गए। फिर हमारे बाबू के राजा ताहना चुनाव लड़ने के घर द्वार सब बेच दिले। तो फिर रउआ खाली तो कुछ बचबे ना कल, रउआ का बेच के लड़तनी? हाँ तो हम का बेची, अब तक कुछ बाँचल ना बेचे खातिर, तो हम अपना बाबुए के बेच के चुनाव लड़त। का तो बात ई भइल कि हमार बाबू तो घर द्वार बेच के चुनाव लड़ गईले। हमार बाबू तो घर द्वार बेच के चुनाव लड़ गईले आ चुनाव में हार गए तो दांत चियार के मर गए।
हाँ तो का कोई नहीं के उनका के ले जाके सारा पार्ट पुर्जा उनका बेच देनी एकदम नीमन रेट में बेचाए। बस खाली तनी लीवर सरा ले रहे महुआ पी के ना तो बाकी सब एकदम टनाटन रहे। हाँ बढ़िया भाव मिलल ओकर। तो वही पैसा से हम हर साल के भांति एहू साल खड़ा भइल बनी। तो सपोर्ट करी लोगन। अंत में हम इतने कहें कि ये छोटी तहरा चोटी से चोट लगता आ हई वोट काटवा मुखिया वालों से वोट मांगता। ना जीतेंगे ना हारेंगे, दूसरों का वोट बांटेंगे। वाह माने के पड़ी, बहुत उच्च विचार बा। तो देखिए ऐसनो प्रत्याशी वालों अब की बार जे प्रत्याशी आवता दुर्भाग्य से उहे हकीकत बा। प्रत्याशी लोग के हकीकत चेहरा उहे बा। तो चली देखल जाओ भाषण छाप प्रत्याशी के मतलब ओरिजिनल तो इहे भाषण देवे के चाहे लो, लेकिन झूठों के अच्छा बात कहे लो। तो हम ओरिजिनल के दिखा दिले बनी। तो देखी लोग। हाइलो चेक हाइलो। हमार प्रिय जनतागण, चोर लतखोर घूसखोर एवं हरामखोर, मोटका मोटकियों पतरका पतरकियों गोरका गोरकियों एवं करियाठा करियठियों, रउआ लोग के हम हार्दिक लगा के अभिनंदन करतनी। आज जैसे कि रउआ लोग हम बतावे के चाहतनी कि हम तो चुनाव लड़ते लड़ते सारा खेत खलिहान बेच देनी। यही से अब हम दारू बेच के चुनाव लड़तनी। अगर अब कि हम चुनाव जीत गए नहीं तब पंचायत में पूरा विकास के नदी बहवा दे। तब जाके भौजी कहिए कि नदिया के बीच जैसे नैया डोले वैसे ही मोर सैया डोलेला। अब बुझ जाएंगे सारा स्कूल में ताला लगवा दे, मैं क्षेत्र में लफुआई चालू करवा दे। लड़का घर से पढ़े ना जाई आ सियान बच के घरे ना जाई। अपना विकास हो क्षेत्र में सब अनहरन के घर बनवा दे, मैं दुआरी के आगे इनार खोनवा दे एकदम। सारा बुढ़ऊ लोग के लाइन में खड़ा करा के लड़का से कपार फोड़वा दे। रोटी खाइल बंद करा दे आ चाउर के दाम 3 गुना बढ़ा दे। कच्ची सड़क के सोलिंग करा दे, मैं स्टेट बैंक में चोरी करा दे। सब मुजरिम के सजा माफ करा दे, मैं जज साहब के साफ करा दे। अमीर आदमी के इंदिरावास दिलवा दे, मैं भीख मांगे पर टैक्स लगा दे। सब मुर्गियन के जबे करवा दे, मैं मुर्गा के अंडा घरे घर बंटवा दे। आ गांव जवार में जे भी मरी ओकरा श्राद्ध में ऑर्केस्ट्रा नचवा दे। अंत में इतने कहे के चाहतनी कि भले ना भइनी मैट्रिक पास लेकिन करबे करम विकास। आ काम करम इतना झकास कि बीए क के गढ़बा घास। अब चली जब तक हमार सांस करम सबका गांव में बांस। मुखिया जी जिंदाबाद। मुखिया जी जिंदाबाद। मुखिया जी जिंदाबाद। तो कॉमेडी के माध्यम से हम कुछ दिखावे की कोशिश कैले बनी और कुछ जनता के बतावे के प्रयास कैले बनी। तो अगर अच्छा लगल हो तो एगो लाइक कर दें और कमेंट भी कर दें। कमेंट पढ़ के बहुत अच्छा लगेला और शेयर जरूर करी कि चुनाव से पहले हर कोई वीडियो देख ले अपना बिहार के, और सब्सक्राइब करी ताकि और वीडियो देखे के मिले रहूगा।